रजनी। हाँ भाभी। जाडा कोनी लागता के तन्ने? यो पैर तो रही हूँ। इतना पतला सा तो नू पैर रही है, इसमें के जाडा रुके है? भाभी, कॉलेज में जाऊँ हूँ मैं, कोई बहन जी बण के थोड़ी जाऊंगी। ये कॉलेज में जाण के लक्षण है के तेरे? कापी किताब तक तो तू ले कोनी रही। भाभी, मेरा बैग मेरी फ्रेंड के घर ने पड़ा है, वा उधर ते लेके जागी। अच्छा, बैग तो फ्रेंड के घर ने है अर तू उरे ते जाओगी नुई? ना, मैं भी रात ने ओड़े डट जाऊं, फिर तू ना अंदर दी हांडेगी। आ तो मन्ने तो कोनी लागदा तू कॉलेज में जाण लाग रही इसे कपड़े पहर के। के कमी है इन कपड़ा में? तो के कोनी, घर ने तो तन्ने इतना जाडा खावे है, सब दिन रजाई में पड़ी रह, घर का काम ती तू करे कोनी एक भी। तो घर में एकली रहूं हूँ मैं, और अपने परिवार वाले हैं बाहर, 70 दुनिया मिले है। अर तन्ने जाडा ना लागता, मन्ने लागण लाग रहा इतना। काल ने बीमार पड़गी, दुनिया दवाई दुआ के जाओगी के? हमने ही दुआणी वा भी। मैं बीमार पड़ूं या मर जाऊं, उस चीज की थारा दिक्कत कोनी। थारा दिक्कत इस बात की है कि थारा खर्चा ना हो जा। एक तो छोटी बात की ना इतनी रामायण ना बनावे, तेरा भला की कहूं थी, तू ऊपर मेरे चढ़ी आवे है। मेरे भले की मेरे तै कहने की कोई जरूरत कोनी। इतनी होशियार हूँ मैं कि मन्ने के गलत लागे है और के सही लागे है, के करना चाहिए, के नहीं। हाँ, ठीक का बात है, दादी है इसमें, सवेरे में दादी। कलह मचा रखी थमने। बाबू देख इसने, एक कोटी तो मेरी गंदी पड़ी है, वा इब तक धोई कोनी, और दूसरी मैं इस पै तै या मांगू हूँ, नू कह मैं कोन देऊँ, नू ही चली जा। कद मांगी रजनी तने मेरे पे आ? देख कितनी झूठ बोले है। तो जाडा हो रहा है, दे दे इसने। तू अपना उरे 16 साल और लेकर ले। बाबू, झूठ या बोलण लाग रही है। मैं तो इसतै नू कही थी स्वेटर पहर जा, उल्टी चार बात इसने मेरे तै सुनाई है। स्वेटर पहर के जी जान जी तो राखी हो, कहण लाग रही अलमारी में गेर राखी बिना धुए। बाबू, धुई धरी है वा, अलमारी में जाके देख लो। झूठ बोले है चार बात सुनवानी है बस। इब्बे दिखा दूंगी मैं तन्ने। के बात होगी बाबू? बात के होती, ये छोरी के लत्ते भी नहीं धो सकते। बाहर भी फालतू हो गया। बाहर भीतर जाऊं हूँ भाई, दुनिया देखे है, लेकिन इसके समझ में कोनी आंदी है या चीज। मैं बाथरूम में था, सारी सुणू था, तै के बोले थी, अर या के बोले थी। फिर तू समझा नहीं सकता भाई इसने? तो बाबू, तन्ने बात का ए कोनी बेरा, बात के है? कि बात का बेरा कोन दिखण लाग रहा है, जाडा में नू ए जाण लाग रही, और के बात का ना बेरा होगा भाई? या बात बनाओ से, इसने ओढ़ण पहरण की कही थी बस खाली। अच्छा, या बात बना हुआ, ठीक बोले से सारी है। तो मत ना कहा कर, ठीक से। मत ना कहा कर, दोनों के दोनों एक से हो रे। इब ठीक है बाबू, मैं तो लेट होने लग रही हूँ। इसने तो अपनी लुगाई की मेर लेनी है, काबू में हो जा इसके। ले ले गई ना छोरी नुए, नू नहीं इस तरह ते दे द्या, अपने सिंगार जरूरी से। कह दो फिर इनका छो उठण लाग गया से, बस तू भी समझा नहीं सकता इसने। समझाण ना वा बाबू पागल थोड़ी है। ना तो तेरा कहने का मतलब यो से कि वा छोरी पागल से। बाबू मन सारी बात क्या का बाबू? लाग रहा बकवास भी करे, ऊपर ते गलती करो और फिर कसूर भी उनने में। तै घणी मेर ले बाबू इसकी। अरे मैं मेर कोन लेंदा, थारे मन में फर्क आ रहा है छोरी खातर। फालतू लागण लागी के अक बोझ होगी। और मेरी सुन ले कान खोल के, कदे बोझ लागती हो तने या छोरी, मेरे भी गोडे चाले, साफ कर लूंगा मैं अपनी का। थारे भरोसे कोन जाम राखी मैंने या। इतनी तो बातें कोन थी बाबू, ठीक से। हाँ, बात कोन्या थी, कहण लाग जाऊं तो भुंडा लागण लाग जाऊं फिर। ठीक से बाबू, उस पर गलती होगी। से होगी गलती, समझाण ते तो गया। रे हो रे लुगाइयां के गुलाम, पल्लू में बड़े रहा करो इनके। करते हैं सवेरे पहले माथा खराब। क्या हो गया? किस तरह बैठी आके? किम्मे ना, नुए ही बैठी थी मैं तो। किम्मे ना क्यों था? या आंखां में आंसू किसे आ रहे हैं? ना, वो तो मच्छर चला गया था आंख में। हाँ, ये भीतर भी मच्छर है सारे। खेत में आ रही तू? खेत में तो ना आ रही। फिर? तन्ने सारा बेरा बाबू का सुणाए जा है। मन्ने भी कितनी कह दे है, पर तू ना कहा कर किमे भी। आपने बेरा है, मैं तो उसका भला की कहूँ थी। और दूसरी जैकेट भी धो राखी थी मैंने, अलमारी में धरी धोई ओड़ी। मन्ने तो इस बात का बेरा है, मेरा का सफाई क्यों देने लग रही है? सारी बात अपनी काना सुनी थी मैंने। यही तो कहूँ मैं, यो भी भगवान का ही शुक्र है कि आपने सारी बात सुन ली, ना तो आप भी मन्ने गलत समझते। अच्छा, मैं तो दूध पींदा बालक सूं, मन्ने क्यां का बेरा कोनी, वो मेरी ही बाण है, मन्ने बेरा कितना पानी में है। पर बाबू की तो आंख बेरा ना कुकर बंद हो रही है। जब भी तेरे तै कहूँ, मन्ने अच्छा कोन लागता तेरे तै कोई सुनावे, गलत बोले, बाबू चिल्ला चिल्ला के बोला था, आगे किमे ना कही तू उसते। कोई बात कोनी, तो बाबू ही तो है। और फिर इस बात का डर कोनी मन्ने, बाबू ने मैं डांटी, चाहे दो थप्पड़ मार लो, लेकिन बस दुख मन्ने इस बात का है कि वा मेरी ननद है, अर उल्टा रास्ता पै चाल रही वा, साफ दिखण लाग रहा उसके लखणां तै। इब तन्ने बेरा, काम छोड़ के उसके पीछे तो जाया कोन जा कि मैं काम छोड़ के उसके कॉलेज में जाऊं, वा के करे, के ना करे। इब आप नू बताओ, नू कह है, आज वा गई जब एक भी किताब ले रही थी, नू कह फ्रेंड के धोरै बैग है, फ्रेंड के धोरै बैग है, तो या कद पढ़न लाग रही, नू बताइयो। तो नुए तो कहूँ, आंख बंद कर राखी बाबू ने तो, बस जो आती दिखा दे ना कि यो धरया है, बस वो ही धरया है। घर नै बड़ै, बाहर के चटपणे खा के नै घर नै आके भी नुए कह, ये चटपणे खाऊंगी। इब घर नै जो बनेगा वो ही तो देऊंगी खाण नै। अरे खाण पीण की चाल जाया करै बाळक की, पर नू कोन चालै, काल नै लगा ले किमे होणी जागी, सारा घर की बदनामी हो जाएगी। बात तो या है ना, लोग लिकड़न भी कोन देंगे, पड़ते तन्ने बेरा है पड़ोस में उसकी भाण भाजगी। किसकी? रोहित की। उसके बाद में उनका बेचारा जीणा हराम हो रहा है। यार दोस्तां में बैठता भी कोनी वो। नू बेरा जड़ै बैठेगा जिकरा यो ही चलेगा। तो अगला शर्मिंदा हो जाएगा। और उसका बाबू देख लो, कितना शरीफ आदमी था बेचारा। और ये तो माँ बाप की उमर हो जाए। लेकिन म्हारला बाबू शरीफ तो कोनी, पर फिर भी कोन समझ में आंदी। वो तो दुनियादारी के फैसले कराणा लगा और घर में नू कोन देखता होण के लाग रहा है, जब प्यार में पागल हो रहा है। मतलब रजनी जो कह दी ना, वा इस घर में पत्थर की लगी रहे, हम तो कुछ आए ही कोनी इस घर में। वो क्या करे ना, जब तक आदमी शक ना करता ना, तो उसकी सारी बात का बेरा भी ना पाटता। तो बाबू नै बस नू लागे है, या दो बात बोल दे है, बस इन्हें तो न्यू ये करया होगा। झूठ बोल देगी, लेट क्यों आई, तो आज यो साधन कोन था, ये कोन था, वो कोन था, जिसमें 10 डाल के टेम्पू चाले हैं। और ऊपर तै वा एक इसकी फ्रेंड है, वा पूजा, वा भी इससे वर्गी है। छोड़ दे। सारी झूठ तो वा ही बुलवांदी होगी इस पे। ये बहन है, मेरी बात पे ध्यान दे ले, आज के बाद तू मत कहिए। तन्ने किमे लाग गया ना, मेरे तै बता दिए। ठीक सै। मन्ने अच्छा कोन लगता तेरे तै कोई उनके। बना लूं चा। और नू बार बार में उदास होके ना बैठा कर, ठीक है? तेरी कोई गलती थोड़ी इसमें। आजा। तू पीछे पड़ रहे हो, छोड़ के जान दो कॉलेज में। तन्ने सर पर चढ़ा रखा है यो, नहीं ते बाप की बात कोना माने। भाई, आज की छुट्टी कर ले, कितना कोना नुकसान होता। तो मैं चली जाऊंगी उनका गैल है, सरोज जान लाग रही। अच्छा, अर राह में चक्कर खा के पड़ गई तै, नून तो वा बीमार, कौन ले आओगा तन्ने घर, हाँ? मर जाएगी भैया, इसने दवाई दवा लिया, कर ले छुट्टी। बाबू, जाना जरूरी सै मेरा, थमने बेरा कोनी। कॉलेज की पढ़ाई सै या मेरी। तो फिर एक दिन में बैरिस्टर पाकेगा के? माँ बाप जरूरी कोना के? इसके किमे हो गया तो होली तेरी पढ़ाई, होली तेरे पर थे। सारी बार कलेश भी अच्छा कोनी होंदा घर में। रहन दो, मैं चली जाऊंगी। या बात इसने समझा दे, सारी हाणा कलेश अच्छा नहीं होता, जनानी हो जाया करे सै। कोसा माणस उठ जाएगा तेरी इस पढ़ाई के चक्कर में। और तेरे रोज के रोज उलाहने आने लाग रहे। आज उड़े कैंटीन में बैठा था, कॉलेज की क्लास बंक करके, आज उड़े मार्केट में हांडण लाग रहा था, मोटरसाइकिल पे तेल फूकता तू। कि ये कॉलेज की जब छुट्टी होना है, जब मैं उसके बाद में जावां हाँ, नू कोन जांदा मैं। घणा मत बोले तू। 3 बजे, कदे 2 बजे, कदे 12 बजे, मेरी आंख मत बांध तू। तेरी उम्र में तो रह के चालिया, मैंने सारे जिंदगी के पड़ाव देख राखे सै। फिर क्या हो गया, चाय पानी पीने चला गया होगा। हम बे, चाय पानी नहीं, उड़े बड़ा दफ्तर में जाके मैनेजर की कुर्सी पे बैठा है। अरे तड़के खूब गट के जा है, यो भर के जा है अपने जेद ने। के बात, बालक किमे खा के नहीं जाओ के? तू सारी बार मेरी बात ने मत काट्या कर, सिर्फ तेरे कारण मेरा पल्ला हलवा रह जा है, नहीं तो यो, अरे यो मेरी बात कोनी माने। बाबू, थाम घर आए ना सो, थाम चले जाओ मेरी माँ के गैल। और खेत में कौन जा? तेरी माँ का लोग जागा? अरे खेत भी संभालना जरूरी सै भाई, खाओगे के जब मैं घरां बैठ गया ते? तो मैं कहण लाग रही, मैं चली जाऊंगी। क्यों कलेश कर रखा है? बस सरोज जान लाग रही, फेर बताण लाग रही तो मैं। साथ फेरे सरोज के ले ले, मेरे के ले लेने की क्या जरूरत थी? समझा दे इसने कि मैं जिम्मेदारी समझेगा। किसके फोन आया करे 24 घंटे कान के लाए रहे तू जूते ने। किसके फोन होते बाबू? रवि है, सुरेश है, वे फोन करते हैं वैसे। तो फिर कितने कितने घंटे यार दोस्तां गेल्या 2 मिनट, 4 मिनट ले हर फोन लेकर छात के ऊपर तू नूटा लेने लाग जा, जणु मुंशी प्रेमचंद सै। क्या खातिर भाई? हांसण लाग रहा तले तले, शर्म कोनी आती, ऊपर ने लखा। देख बेशर्मी भी हांसे है। बात पाओगे बता, नु टहलण लाग जा है। टहलण लाग जा है। मन्ने कोन बेरा थारे कलेश ने मैं बीमार कर दी। 24 घंटे बाबू बेटा के कां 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 थारी मिटदी ए कोनी ना। भाई मन्ने बता दे, होठां ने मत खा, मन्ने बता दे भाई, जागा कि नहीं तेरी माँ ने लेके आ जे। बाबू, कहण तो लाग रहा, जरूरी काम है मन्ने, ना तो चले जाऊं मैं। जा बेटा। हाँ, कि चला जा, चला जाइए भाई। पहले मन्ने एक बार नू बता के चला जा, तन्ने काम के सै। बेटा, तू जा, ये तो न्यू करी जागा, जा। बेशरम बना दिया है तन्ने यो कति। इसकी आंख्यां में शर्म नाम की चीज मत छोड़िए तू। और तू किसे दिन आड़े मरी पावैगी, दवाई तेरी रह रही ना, जा नहीं सकती इसकी गेल्यां तू डॉक्टर के। सारी बार मन्ने करने पड़ेंगे के सारे काम थारे? जवान बालक सै, घणा स्यामी ना हो। अर स्यामी बोलण लाग गया, उस दिन कित बड़ोगे? बकवास मत करे, बोल बाली अपना काम कर ले। खेत में जा आऊं, बाड़ लाकर तगाजे तै आऊंगा, मन्ने फूकणी पड़ेगी डॉक्टर के ले जाकर तू? मैं ले चलूंगा सांझ ने तन्ने, जा। ब्याही तो तेरे आ री, और कौन लेके जागा? हो गया तेरा टाइम आने का? यार रजनी, आज पहली बार लेट होया हूँ। अरे उससे मैं तू सुनान लाग रही है, 1 घंटा हो गया तन्ने। पहली बार लेट होया है? और यार, और दिन मैं जल्दी आया करता। हैं? मन्ने तो तेरे तै कदे कोनी कही अक रजनी तू कित रह गई थी? बोली मैं। बकवास ना कम करया कर तू, ठीक है? बकवास भी मैं ही करण लाग रहा हूँ। ना, मैं कर रही हूँ बकवास। तन्ने नू बेरा है, लड़ाई करके मेरा बाबू तै मैं आया सूं, नू बोल्या। कलेश तो मेरे घर में भी होवे है। तू अपने बाबू तै लड़ाई करके आया तो मेरी भाभी देखी होगी तन्ने वा चंडालन। और भाई 24 घंटे उसके आगे पीछे how how भरता रहे है। छोड़ रे बातां ने, ए नू बता तू चाहवै के है? मैं तो के चाहूँ थी, मैं तो यही चीज चाहूँ हूँ कि तू टाइम तै आ जा बखत तै। बस टाइम पे। और इसका के सॉल्यूशन है? सॉल्यूशन क्या था कोनी? फिर मेरे गेल क्यां खातर बात करे है? जै तन्ने आगे नहीं बढ़ना तो अपनी लाइफ में। मतलब? मतलब यो, तू नू बता दे, मेरे तै ब्याह करेगी, कोनी करे? राहुल, इतनी जल्दी ब्याह का डिसीजन कोनी ले सकती मैं। मेरे भाई भाभी, मेरे बाबू कोनी माने इस चीज ने। और इबे मैं तन्ने परखना चाहूँ हूँ, देखना चाहूँ हूँ कि तू मेरा कित तक साथ देवेगा। 3 साल हो गए हैं, अर 1 साल नू फोन पे अपन बात करते काट दिए थे, 4 साल हो गए नू बातां ने, ठीक है। अर इब भी तू मन्ने जांचने लाग रही सै। फोन पे बात करना और नू रिलेशन में रहना अलग बात है, लेकिन जब कोई रिश्ता शादी के उसमें बंध जा ना, तो फिर उनमें दूरियां बनती चली जा है। साफ साफ नाट जा तू, हैं? अक मैं तेरे तै प्यार ना करती। तन्ने लागे है के नू कि मैं तेरे तै लागण लाग रहा यार, तेरी बातां तै मेरे ने। के लाग रहा तन्ने मेरी बातां तै? सिर्फ मन्ने तेरे तै या बात कही है कि कुछ दिन डट जा, उसके बाद फैसला लेवेंगे। मन्ने तेरे तै या बात कोनी कही कि मैं तेरे तै प्यार कोनी करती, मैं तन्ने छोड़ूं हूँ। कोई बात और जे तू छोड़ के राजी है ना, तो वा मन्ने बता दे, मैं अपने घर ने जाऊँ फिर उरे तै, बेइज्जती करवाण कोनी आ रही अपनी। एक बात बताऊं के तेरे तै, अगर कोई छोरा हो या छोरी हो, अगर उन्हें छोड़ने हो ना, तो वे लड़ाई ए करया करे, जिस तरह तू लड़ाई करण लाग रही, समझ गई? अगर तेरे धोरे कोई समाधान ना है ना, समाधान मेरे पे है, कोर्ट में चाल के ना ब्याह कर लेंगे आपां। पागल हो रहा है, घर वाला की इज्जत माटी पलेत कर दूं। ठीक है, इतना तेरे घर की इज्जत दिखण लागी, मैं तो तन्ने दिखता ही कोनी। राहुल, दिखे है तू मन्ने, अर इतना तन्ने बेरा है कि जब तक तेरे तै मेरी बात ना होवे, मुझे तेरा मुंह ना दिखे, जब तक मुझे सुकून नहीं मिलता। फिर भी तू मेरे प्यार ने नू तोलण लाग रहा है। तोलता कोनी रजनी, इतना नू बेरा है अक मैं तेरे बिना 1 मिनट कोनी रह सकता, और फिर भी तू ये बात बोलण लाग रही रजनी। तो मैं रह सकूं हूँ, बस थोड़ी सी घर का की मजबूरी है, वे कोनी मानेंगे और उन्हें मनाने में टाइम लगेगा थोड़ा सा। रजनी, जल्दी कोशिश कर ले, ठीक है? अगर वे नहीं भी मानेंगे ना, तो मैं तेरे तै फेर कहने लाग रहा हूँ, आपां कोर्ट मैरिज कर लेंगे यार। मैं बात करूंगी राहुल घर ने, और इब मैं लेट हो रही हूँ, मैं जाऊँ हूँ। अच्छा, मतलब तू मेरे तै नजर फेर फेर के ना बात करण लाग रही है, हैं? यो ही प्यार रह गया? जब तन्ने मेरे प्यार पे शक कर ही लिया, तो उसे सही साबित करने में फायदा भी क्या है? रजनी, मेरी बात सुन, मैं तेरे प्यार पर शक कोनी करता यार, खुद तै ज्यादा विश्वास मैं तेरे पर करूँ हूँ, ठीक है? मन्ने तेरे तै कदे किमे कही है अक तू उसके गैल बतलावै है? मन्ने बेरा है, तू भी फ्रैंक रह, मैं भी फ्रैंक रहूँ हूँ। आपां ने अपने एक दूसरे की खुशी देखनी है। तो बस फिर तू इस विश्वास ने टूटण ना देवे। मैं कदे इस रिश्ते में दरार कोनी आण दूं। और चाल, इब लेट हो रहे हैं। ठीक है। बस नू हंसदा रह कर तू। देखो, छोह में तो आई हो ना, अर कोई ढंग का छोरा देख के ना रजनी का रिश्ता तो कर दो। तेरा दिमाग चाल लिया के? तू भी उन्हें के बड़ हो ली। दिमाग चालण की के बात सै? छोरी सवासण हो रही है, हैं? अर इब उम्र भी हो रही है उसकी, तो ब्याह तो करना ए सै। तो उम्र हो रही है, इब बुढ़ी तो ना होई सै, पढ़ण लिखण दे उसने। अच्छा, पढ़ के अपणा पायां पे खड़ी हो जाएगी तो आगे दिक्कत ना होगी किमे? पढ़ण लिखण नै कौन मना करे है? कोई मना ना करता, पर मैं तो इतना ए कहूँ, रिश्ता तो कर दे, कम तै कम दुनिया की जबान बंद हो जा, हैं? और ये भी अपने पूनम अर अक्षय भी कुछ ना कहेंगे। अरे इब तो वही बात सै, एक घर सै, आगे नै कुत्ते बिल्ली आली भी हो जाए, भले की तो सोचे सै। अरे तू माँ सै, तू छोरी की मेर लेण की बजाय बहू की मेर लेण लाग रही सै, तू इस पे ध्यान दे ले ना। इसमें मेर लेण की कौन सी बात सै? जब उम्र ना हो रही होती छोरी की, तो मैं टाल भी कर दूं, इब तो उम्र भी तो हो रही है। तो उम्र हो रही इसकी, पढ़ाई आधा मैं छुटवा दूं, हैं? गुलामी घाल दी इसके गला में। अक जा बांध दी। मैं नू ना कहती, तू इब्बे इब्बे इसका ब्याह कर दे। और के कहवै सै? रिश्ता ही करण की कहूँ हूँ, ये बोलना तो बंद कर देंगे, या तो बहू ठीक सै, जो ये भी तो इसे के बल्कि सोचे सै। कोई ना सोचता, सब आप अपनी सोचे सै, समझ गई ना? सोचो, थम ये बातें ना करो। तेरे तो कहना बेकार सै, मैं जब आराम तै तेरे तै नू कहण लाग रही हूँ, देख मेरे ती। तू घणी भड़क मन्या ले, मैं अपना आप कर दूंगा रिश्ता, ठीक सै? अड़ोस पड़ोस के कहूँ तो भड़क क्यों ना हो, माँ बाप सां हम। अच्छा, अर मेरे ती वा बिमला सै ना, उसने बताई भी थी एक सही है। अड़ोसी पड़ोसियां का दूसरा आदमी सुखी रहंदा हो ना, राजी खुशी घर में रहंदा हो, वो सुहाया ना करे। नू सोचा करे, साला के इसके राजी क्यों रहे चाहिए? इसका किमे न किमे कड़िया बाड़ो घर ने, वा तेरे ला दिया आंगली, अक छोरा बता दिया, कर दो रिश्ता। फिर क्या आपने दिक्कत क्या हो रही है? मेरे नू समझ में ना आ रही। मैं इब कोन्या करूं। एक बार देखण में कुछ ना जाता जब। देख राख्या है, इतना इसकी पढ़ाई पूरी नहीं हो लेगी, मैं किमे कोनी सोचूं। जिस दिन इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी, उस दिन कर दूंगा रिश्ता। समझ गई? इसके बारे में बीच में मेरे तै कोई बात करने की जरूरत कोनी। क्यों ना करूं मैं, ना हक कोन्या के? माँ नहीं हूं मैं उसकी, हैं? मन्ने भी सब किमे दिखे सै, मन्ने पूनम भी दिखे, मन्ने अक्षय भी दिखे है, अर मन्ने अपनी छोरी भी दिखे सै। अरे तो बुआ तन्ने मैं इब ताईं के करूं था? और तन्ने तो वाहे कर दी, साबत रामायण देख ली, पाछे नू पूछे सीता का लोग कौन था? एक बार ठंडे दिमाग तै ना मेरी बात ने सोचो और समझो। जो बिमला रिश्ता बतावे है, एक उसने देखण में हर्जाना के है, रिश्ता तो हो जाएगा, ब्याह हम पाछा कर देंगे। हाँ, इसी तो आप होगी री सी वा बिमला टोली, दिखाऊंगी ये छोरे। एक बार मेरे कहे तै वो छोरे ने देख ले, जै तेरे ना निगाह में आवे तो नाट जाइए, जबरदस्ती कोई ना कहता। और जाया पाछा सत्तर चीज सोचनी पड़े है, नुए ना उठ के चल्या जा अगले के ते। देवता तेरे हाथ जोड़ू, एक बार देख ले, चाल मेरे गेला। हाँ, देख ले, सोचांगे। इब भी सोचेगा, हैं? मैं भौंकण लाग रही हूँ, मैं पागल सूं। फिर क्यों? मेरी बात माने कदे तू, हैं? तेरी हर बात मानू हूँ मैं। तो जायज बात होवे है तो माने, अक तेरी सारी मान लियो। या जायज कोन्या, हैं? या नाजायज बात कही है मन्ने? अरे सै तो जायज मानू सूं, फिर किमे टाइम घड़ी होया करे। हाँ। झाड़ू काढण लाग रही है तू। तो के करूँ, देखी बेटा, के हाल बांच रहा है। दो दिन खाट में पड़ी थी हल्ली। हाँ, बीमार हो रही है तू। हाँ, तो फिर तन्ने बेरा इस बात का, तू भी कर सका है थोड़ा घणा तो। फिर तू एक बात सोच ले ना। के सोचूं बता? देख, तन्ने सब किमे खाट पे मिले। अच्छा। है ना? हाँ। और तेरा सारा घर का काम होया मिले। हाँ। है ना? नौकरानी ले आओगा के? नौकरानी क्यों ल्याऊंगा? तो लगा दे। ब्याह की सोच ले तू मेरे बारे में। ब्याह की? और के? या बात तो सही कह दी बेटा, मैं भी न्यू चाहूँ सूं, तेरा ब्याह हो जा, मन्ने भी सुख हो जा, मैं भी सारी बार बीमार ही रह जाऊँ। वो तो कहूँ हूँ, ए न्यू लगा ले, या उम्र तेरी काम करने की थोड़ी ना रह रही है। फिर बेटा, के करूँ तो, ब्याह करेगा जिद्दे तो होगा ये सुख तो। तो माँ, कोई बात कोनी, तेरे तै बता दूँ एक बात के है। हाँ, बता। मैं एक छोरी तै प्यार करूँ। अरे क्या? कर लूँ लव मैरिज उसके गेल। Love marriage? पागल हो रहा है? धूमधाम तै ब्याह करांगे, बढ़िया रिश्ता देखांगे। तो माँ फिर के बात होगी, सही है छोरी वा। सही सै छोरी? हाँ। न्यू किस तरह कहवे तू, सही सै छोरी, घर बार देखांगे बेटा। तो माँ मन्ने देख राखी, मेरे गेल ही तो पढ़े वा। भाई, इस फैसले में मैं तेरा साथ कोनी दूँ राहुल। माँ, साथ आली कौन सी बात सै? ये मेरे गेल ही पढ़े है और कम तै कम भी न्यू लगा ले 4 साल हो गए ना मेरे गेल ही रहंदी ने। बेटा, जब तेरे बाबू ने बेरा लग गया ना, दोनों ने काट देगा। तो तू मेरा बाबू तै बात कर लिए ना, मेरा बाबू किमे कहवे कोनी, मैं गलत काम थोड़ी ना करण लाग रहा हूँ। अर तू नू देख, मन्ने वा छोरी कत्ती अच्छी ढाल जाणू मैं उसने, हैं, अर देखी दाखी सै, अर और कोई नई छोरी देखो, के बेरा वा किसी हो, अर थारी ढाल, मतलब, सही सेवा पाणी करेगी। ठीक सै, मैं तेरे बाबू तै बात करूंगी, लेकिन पक्की हाँ कोनी भरूं बेटा। माँ, ये पक्की हाँ करवानी तो तेरा हाथ में, मेरा बाबू तै कह दिए तू। तो मैं कहण लाग रही, बात करूंगी, जब नाट गया ना, तो मेरी हिम्मत कोनी बेटा आगे कहण की, या बता दूं मैं, मेरे तै कहिए भी ना। तू मेरी बात सुन। मेरा बाबू तै ये बात कर लिए। हाँ। रजनी ने मैं अपना घर ने ले आऊंगा, अर तू उससे बात भी कर लिए, फिर तो कोनी नाटेगी तू? हाँ, एक बार छोरी तै तो मैं मिलूंगी भाई। हाँ, ठीक है, मैं मिलवा दूंगा तन्ने। मैं बात करूंगी फिर तेरे बाबू तै। ठीक सै। ठीक सै। छोड़ दे इसने, फिर कर लिए कोनी। चल तो ना, आजा। मैं कर दूंगा शाम ने। ठीक सै। रजनी। हाँ माँ। देख, तू बड्डी स्याणी तो हो रही है, तन्ने बेरा है, उम्र हो रही है तेरी ब्याह भी करण की, तो एक रिश्ता आ रहा है, मैंने सोचू भाई देख दाख कर नर हाथ पीले कर दियां तेरे। माँ, थम बूढ़े होण तै पहला सटक लिए के? किसी बात करण लाग रही है, यो तो फर्ज सै हमारा, और फिर ब्याह तो तन्ने करना है ही। एक बात बताओ, तमने मुझे इतना पढ़ाया लिखाया क्या खातर? ब्याह करण खातर? कम तै कम मन्ने नौकरी तो लागण दो। ये नौकरी जब आगले घर जाके लाग जाइए, हैं? ये बाट में बैठे रहेंगे। अरे उम्र ढले पाछे तो कोई ना ब्याह करे, फिर वे अच्छी चीज लागेंगी। जब नौकरी हाथ पड़ जाए ना, तो अच्छे अच्छे ब्याह करण आवे है, ठीक है? और आगले घर वाले कितने ना नौकरी लगवांदे, वे अपने बर्तन ही मंजवावे के ले जाके। तू एक बात बता, हैं? अड़ोस पड़ोस के के कहवे हैं? नुए कहे हैं, छोरी सवासण हो रही है, रिश्ता है ना देखते, इनके तो हाथ धरती में टिक रहे हैं। हम के जवाब द्यां? हैं? तेरा बाप के जवाब दे, मैं किसने के जवाब दूं? वे कितना तमने खाण न देगी अड़ोसन पड़ोसन, यही तो सबसे बड़ी गलती करो हो माँ तम ना, कि मतलब दूसरे के बहकाए में आके और तम अपनी छोरी की जिंदगी की नास मारो हो। न तने या बात क्यूकर कह दिया कि अड़ोसी पड़ोसी खाण न दे हैं, हैं? खाण न फिर वे तू दे देगी हमने? हम छोरी के उस पर बैठे रह, छोरी नौकरी लागेगी और वो हमने खाण कमाण न देगी। माँ, मन्ने कोनी करणा इबे ब्याह। और तने के बणावां, हैं? चाहवे के तू? तेरी चार ईंट धरवा दूं आड़े मैं, हैं? ब्याह तो तने करना पड़ेगा। माँ, मन्ने एक बात कहनी है। ईब क्यों तेरी माँ ही मरगी, हैं? तो एक क्यों, तू दो बात कर, मैं तेरी सुणती है बैठी हूँ आड़े। वो, मैं ना किसी लड़के ते प्यार करूँ। चुप है! ये प्यार व्यार का चक्कर है ना, म्हारे घर में नहीं। अपनी जुबान ने ना आड़े बांध लिए, नहीं जुबान ने काढ़ कर इसे की फांसी दे कर घर में दाब दूंगी, भेद नहीं लागण दूंगी। समझ में आई? या बात मेरे आगे तो धर दी है। न्यू सुन, तेरा बाप तेरे ऊपर कितना भरोसा करे है, हैं? हमने भी एक सांस नहीं पाड़न देता तेरे खिलाफ। अक्षय ने, अक्षय की बहू ने बोलण दे है, या चीज तो तन्ने भी देख रखी होगी, हैं? और तू रुक जाइए आड़े, बता दी है या बात आज मेरे स्यामी तो तन्ने कह दी है। जब सांस भी उस बड़ का ले दिया ना, तो देख ले तेरा क्या हाल करूंगी फिर मैं। ठीक है, तो कर लियो जिस तरह तमने करना है, मैं किमे कोनी कहूँ। ना किमे कहेगी ना, तो फायदे में रहेगी। खड़ी हो ले, अर रसोई का किमे काम धंधा सीख ले, ठीक सै, सुन गई? पढ़ाई ना करूँ के? कर ली भतेरी, जा खड़ी हो ले, चाय बना दे मेरे ती। सारी माँ ऐसी हो, बैठी बैठी होना चाहिए बस। हाँ, छोरियां ने खवा दे बेड पे बैठा कर ने। खुद ने फोन करया है और खुद लेट आई, ये क्या अच्छी बात है रजनी? नू बता मने, के बात है? आज तो मैं लेट आ भी गई, लेकिन आगे तो शायद मेरे पे तो उम्मीद ना राखी। मतलब के है तेरा? मतलब यो ही है कि मेरे घर का मेरे रिश्ता करे हैं। अर तन्ने हाँ कर दी होगी। रजनी, जाणू था मैं तन्ने। क्यों? तू मेरे ते कोई प्यार कोनी करती। सिर्फ तू नू चाहवे है अक मैं इसका खून फूकूं। अर वो ही करण आगी तू। फिर मेरे तै क्यों बताण आई ये बात? फालतू बोलदा है तो इबे जाऊं उल्टी। तू जावेगी? के जावेगी? मतलब के चाहवे है तू? इसमें कूद के अपनी जान दे दूं के मैं? रजनी, ये तो के बात ए कोनी। तो के बात है? मैं पहले ही दुखी हो रही हूँ। मेरे घर के मेरा कित्ते और रिश्ता करे हैं, अर तन्ने सिर्फ अपनी बात भावे है। मन्ने ना बेरा, मन्ने अपने घर लेके चाल, मन्ने तेरे गेल शादी करनी है, बात खत्म। तो रजनी, मन्ने माँ तै कर ली बात। अरे मेरे घर के मानो या ना मानो, ब्याह तो मन्ने तेरे तै करना है। करना नहीं है, आज ए करना है। ठीक है, चिंता ना करे, सारे काम सही होंगे यार। ठीक है, अर तू आज कहण लाग रही, इब्बे लेके चालूंगा मैं तन्ने। मैं भी बस तेरे बिना जी कोनी सकदी इब। जे तन्ने मेरी गेल ब्याह कोनी करा ना, तो मैं सच में अपनी जान दे दूंगी। चुप हो जा, ठीक है ना, थप्पड़ मारूंगा। तन्ने नू बेरा है, 4 साल पहला आपां ने के कसम अर के वादे करे थे, अक जीवांगे तो साथ अर मरांगे तो साथ। तो चाल अगर फिर। कहती होगी ना तू, तो इब्बे चाहिए सै कूद के अपनी जान दे दे। चल, आपां आज के आज शादी करेंगे। चल, मन्ने अपने घर लेके। रजनी, इब्बे सोच लिए तू, कदे फिर बाद में तेरे घरक्यां ने बेरा पाटे अर उनका दबाव मखा कहना, कदे तू नू कह दे, मैं इसने के जानू। देख, तू सीरियसली कहण लाग रही ना या बात? सीरियसली कहण लाग रही हूँ राहुल, चाल इब। ठीक है तो। माँ, माँ। हाँ। माँ। हाँ। कौन सा रिया? या रजनी है माँ। के देखण लाग रही है माँ? भीतर ना हो ले। सुनो के? उरे है मेरे बाबू। और के? सुनो हो। हाँ। बाबू। अरे, कौन है यार? बाबू, या रजनी है। और मन्ने कही कोनी थी के आप तै, यो छोरा किसी छोरी तै प्यार करे है? फिर यो के मतलब होया? मतलब क्या होता बाबू, हमने ब्याह कर लिया दोनों ने। न्यू क्यूकर ब्याह कर लिया भाई? म्हारे खानदान की या परंपरा नहीं है। और इसने तू लेकर आया है गली में तै, गाल में माणसां ने देखा नहीं होगा तू? क्या सोचा होगा उनने? हम तो गाड़ी में तै उतरे हाँ, और किमे दिक्कत कोनी, किसी ने कोनी देखे, और दुनिया करे देखण दे, हमने के किसे तै डर लागे? चुप हो जा। खबरदार सै, एक भी बात अपने मुंह तै बाहर लिकाड़ी है तै, तन्ने न्यू बेरा इस घर में जो भी फैसला लिया करूं, वो मैं लिया करूं। और तन्ने अपने जीवन का इतना बड़ा फैसला ले लिया, मेरे तै बताए बिना। मैं नहीं जानता इसने कौन है, के नाम सै इसका। जड़े तै ल्याया है ना, उड़े इसने उल्टी छोड़ आ, जै सलखा जाम सै तै बता दी है। बस बाबू। जी। मन्ने ही थारे तै बता दी है, या रहोगी तो उरे रहेगी, और या जागी इस घर तै, तो मैं भी इसके गैल जाऊंगा, फिर मैं भी कोनी रहूंगा अड़े। चल्या जा फिर, किसने कही है इस घर में डटन की? मन्ने जरूरत ना है फिर इसी औलाद की। इकलौती औलाद सै, इसका मतलब न्यू नहीं है मेरे सर के ऊपर कत्थक करेगा तू। किसी बात करो जी? चुप हो जा, खबरदार है, फालतू मत बोले। तन्ने मेरी जीभ दाबी है सारी बार, उसका यो आज नतीजा है जो इसने मेरे सामने यो दिन लाके धर दिया है। मेरे घर की, मेरे पुरखा की और मेरे खानदान की इज्जत है, उसकी गेल्या खेलण का तो तन्ने नहीं, मन्ने भी अधिकार नहीं सै। लोगां ने तमाशा दिखाण का कोई फायदा कोनी। कर लिया बालक ने ठीक सै। क्यों कर लिया? क्या मतलब है इसका? मतलब हम दोनों माँ बाप है, जिंदे मरे मान लिए के? बाबू, इसी किमे भी बात कोनी, ठीक है? अर क्यों खामखा इसी बात करण लाग रहे थम ये? बात सुन ले, कोई भी गलती करके आदमी अपनी सफाई दिया करे ना, उसका, उसका कसूर, उसका गुनाह, उसका पाप लुक नहीं जाया करता है, मिट नहीं जाया करता सै। देखो, लोग कुकर तमाशा देखे, चल। देखेंगे तमाशा, कित ले चालेगी इन्ने? भीतर जाण दो बालक कित ले, बात सुन ले, घणी बोली है ना, अर तै इनकी गेल गेल तू भी बेशक आगे न हो ले। बाबू। मन्ने नहीं जरूरत सै इसा के इसके। बस, मान जाओ न थम, मैं थारा हाथ जोड़ू हूँ। देख, कोर्ट में ब्याह करया हमने, और जो थारे सपने थे ना, वे आपां ही पूरे कर लेंगे। तू मन्ने एक बात बता, जो तेरा कुणबा है, तेरे माँ बाप सै, न्यू इसके भी माँ बाप होंगे, उनने टोही नहीं होगी, उनकी इज्जत की इसने बेकदरी नहीं कर दी? तड़के ने वे रिपोर्ट कटावेंगे, कोर्ट में केस करेंगे, अब भाई मैं थारा घर चलाऊं, थारे पेट पालूं, हक भाई, मेरा इतना ब्योंत ना है भाई, मैं थारे मुकदमे लड़ता हांडूंगा। बाबू, थामने साकी में काम करण की जरूरत कोनी, क्योंकि हमने सारी चीज मतलब कोर्ट में करी है, तो कोर्ट में ये चीज कौन, हमने पुलिस प्रोटेक्शन भी मिलेगी बाबू। क्या होगा पुलिस प्रोटेक्शन है? क्या होगा पुलिस प्रोटेक्शन है? अपने माँ बाप की इज्जत रौंद के अर जिस तै चाहो उसकी गेल्या ब्याह करके अर अपने माँ बाप तै खतरा बता के पुलिस प्रोटेक्शन है। यो कल्चर सै, ये संस्कार दिए थे के मन्ने? अरे ये संस्कार मन्ने बेटी तेरे भीतर भी लागे। अरे मेरी परवरिश में कड़ै कमी आ गई थी, के कमी घाल दी थी मन्ने? थारी परवरिश में कोई कमी कोनी बाबू, पर थम भी तो नू राजी रहोगे ना। अक हम एक दूसरे के साथ रह कर सब भी खुश रह सकां बाबू, ठीक है? तू नू चाहवै है अक तेरा बेटा घुट घुट कर जीवै। अरे बेटा, मैं तेरी खुशी चाहूं सूं, मैं तन्ने दुखी देखना कोनी चाहता, पर बेटी। अगर तम म्हारी खुशी चाहो हो, तो म्हारी खुशी या ही है कि हम एक दूसरे के साथ रहना चाहें। हम माने है कि हमने गलती बहुत बड़ी कर दी, लेकिन इब तो जो हो गया सो हो गया, इब मैं कित जाऊंगी? मैं तो अपना लूंगा, बाप सूं, करूं के, माँ बाप ने झुकना पड़े। पर मेरी बेटी, एक बार मेरी जगह अपने आप ने खड़ा करके बता दे मन्ने कि मैं गलत सूं, मैं गलत सूं? ना बाबू, थम क्यों गलत होगे? गलत तो हमें हां, पर हमने कर दी गलती है। अर तड़के ने इसके माँ बाप ने कोई गलत कदम ठा दिया, रोज की रोज तुम, अरे ये लितरे ठाए हांडो इसके ऊपर, नेट में तुम दुनिया भर की खबर देखण लाग रहे, सुणन लाग रहे, अखबारां में, टीवियां में। बाबू, थम डरो मत, मैं उनके धोरै इब्बे फोन कर दूंगा, सिक्योरिटी भेज देंगे वे। सिक्योरिटी भेज देंगे। अरे गेट के बाहर पुलिसिये खड़े रहा करेंगे। यो घर सै, बैंक, कोई म्यूजियम कोनी यो। सिक्योरिटी भेज देंगे। बेटी, जुकर तेरे माँ बाप की इज्जत के तू लात मार के आई सै ना, मैं जाणू सूं, वो गरीब तेरा बूढ़ा बाप के सोचता होगा, क्यूकर जीवेगा, जब उन दोनों में तै कोई से ने फांसी खा ली, हैं? तम दोनों में तै कौन जिम्मेदार होगा उस पाप का? ठीक सै, चलो अंदर, आजा। इब सिर ने क्यों गड़ो रहा है धरती में, हैं? इब नाड़ ने ऊपर ठा ले ना। इतनी बार कही, इतनी बार कही, इन्हें राह सिर चला ले, राह सिर चला ले, पर ना, कदे सुनाई करी। एक लफ्ज नहीं काढण दिया उसके खिलाफ। ये दोनों रहे, जे ये भी बोलण दियो तो राह सिर की कहा करते, पर ना, बाप सै चौधर म्ह पां धर रहा ना, चौधरी के फार्म भर रहा सै। माँ, इबे भी तन्ने धमकावैगा, कह देगा, मेरी छोरी ने सही करया है। इब तुम्हारे बोल कड़वे लागते होंगे, चुभते होंगे भीतर में, छो उठ रहा होगा। क्यों बोले सै इतने, हैं? तन्ने बुलवाए हम, तन्ने। चुप रहा करते। मैं तो घर में बैठ जा बाबू, मन्ने तो बाहर जाना है, लोग थूकेंगे। तेरी भाण भाजगी। क्यों बोले तू? हमने भी घर ते बाहर काढेगा इब यो, बात लेकर के काला मुंह करगी म्हारा, हैं? पीछे पड़ा रहा, छुटवा दे कोली, छुटवा दे ना, अफसर लागेगी या। लागी, हमने भी अफसर लागी, हमने भी एक बड़ी पदवी पे बैठाएगी वा। माँ। तू कौन सी बैठ गया? तू भी बता दे। इसकी तो आगे पाछे एक बात पाओगी, थम तो घूंघट कर कर लिकड़ जाओगी और मैं नू हांडूंगा। अरे शर्म तो हमने भी आओगी। लुगाइयां ने के बड्डे बूढ़े ना, लुगाइयां की चाल देख के बता देंगे या उसकी फलाने की बहू जा सै। शर्म तो हमने भी सै, हम भी गड़ गए कति धरती में। पर तू तो, तेरा तो नाम ऊंचा करया सै। इसमें बाबू की के गलती है? ना, म्हारी गलती सै। अपनी छोरी ने सारे प्यार करया करे माँ, और बाबू ने भी करया बस। इतना भी नहीं करना चाहिए। एक लेक्चर बंद करा दे भाई। देख ले क्या बोलना, के मौका सै। प्यार सै यो, प्यार, म्हारा प्यार दिख गया, वा भाजगी। वो किसे तो गेला प्यार करया होगा उसने, हैं? म्हारे प्यार पे पानी फेर के चली गई वा। तो इसमें बाबू की तो गलती कोनी ना माँ। और किसकी गलती है? सर पे तो इसने बैठा रखी थी। हेलो, कौन सा गाम में? ठीक। तेरे यार दोस्तां ने बुला, चल। कित जागा? भैणी जावांगे एक बार, उसका बेरा पाट्या कित सै वा। बेरा पाट गया? हाँ। पागल हो रहा है? कड़ै है वा? भैणी है सै। फिर पागल हो रहा के? हैं? यार दोस्तां लेके जाना, के बेरा के कहानी बन जा। आराम तै सुलझाया करे ऐसे ऐसे काम ने। बननी जो बननी थी। फिर तू के बनाओगा? तेरी वजह ते बनी है या भी। राण दे, टाल कर दे। उड़ै छोरे के चोट लागी तै हम की का जाके बड़ांगे? वा तो काला मुंह करके चली गई, अपने छोरे ने भी खो दूं के? अरे पाट रहा मन्ने बेरा, उनकी औकात कोनी अपना आगे बोल जाएंगे वे। औकात? देख ले, यो औकात की बात करे है। अरे टाइम तो देख ले, म्हारी औकात कोन्या क्यां तै किसे तै बात करण की। तू एक काम कर ले, हाथ पांच जोड़ के ना वो छोरी ने घरां ल्या, बस। जाऊं सूं, जै हाथ पाथ मान गी तो ठीक है, ना हाथ जोड़ना जाणू सूं ना, तो हाथ तोड़ने भी जाणू सूं। बता दिए बाबू। देख ले, मानने कोन्या यो। आड़े तो या तो सजा भुगत रहे हैं, इसने कदे म्हारी माननी ए कोन्या। ठीक है सै माँ, वो सुसरा म्हारी भाण ने भजा के ले गया, उन्ने जीण देंगे हम? तू भी इन्हें की पैड़ा पै चाल, ठीक है? तू भी ना सुणे किसे की भी। तू के खड़ी खड़ी मुंह देखे? अरे भाई, किसी नौकरी है यार, और के तो यार, इस तरह किते चौकीदार लग जांदे। बता, ब्याह कोई करे है, मजे कोई लेवे है, उनकी रुखाली करो हम फेर आड़े। ना, ना, एक मिनट, काटो फोन। हाँ जी, कित जाओ हो? भीतर जाऊंगा, बनवारी का घर होगा। हाँ, बनवारी का घर है, न्यू अंदर ना जा सकते आप, हम सिक्योरिटी खातर छोड़ राखे हैं। जिसकी सिक्योरिटी खातर बैठा राख्या है तू रे, छोरी का ए बाप सूं मैं, और मन्ने रोकेगा कौन भीतर जाण तै? हम रोकांगे जी, हम क्या तर हाँ, न्यू भीतर ना जा सकते आप। सुरेश ने जानता होगा, डीएसपी ने? हाँ जी, वो तो साहब हमारे। उसका फोन करवाना पड़ेगा कि? देखो जी, फिर भी जाण देगा। वह भी यही बात कहंगे, जानकारी चीज अलग है, लेकिन हमारी ड्यूटी है यार। सर, कौन है ये? ये जी महाराजनी का पिताजी। अच्छा, अच्छा, अच्छा। राम राम जी। राम राम तो ठीक सै। ये मन्ने भीतर जाण तै रोका, मैं एक बार मेरी छोरी तै तो बात कर लूं। देखो जी, अगला अपनी ड्यूटी करण लाग रहा है, बाकी मैं जाणू हूँ आप बेटी के बाप सो, के आपके दिल पे बीत रही है, पर बालकां ने जो कर लिया। देखो, एक दिन शादी तो उनकी हमने भी करनी थी, आप कित और कर देते, मैं कित और, लेकिन कुदरत ने यो मंजूर था। अर इनका लगन आड़े लिखा था, संजोगां की बात सै जी, छोह में ना आइयो, आपने कौन रोक सके है? कोई कोना रोके, बेटी तै मिल लो, फेट लो, लेकिन जी थोड़ा सीलक बरतियो। हाँ, एक बार मन्ने मेरी बेटी तै मिला दो बस। सर। जी, देखो, अगर लड़की कहोगे ना, तो मिलण देवांगे। सर, लड़की कुछ कोना कहे, लड़की के फादर है ये, मैं लड़के का बाप सूं, तो इस चीज में आप ना बोलो तो बढ़िया है, पारिवारिक मैटर है, आप अपनी ड्यूटी करो। आ जाओ जी, चलो। आ जाओ। राम राम। राहुल है? अरे, तन्ने जमा भी शर्म नहीं आई? गलती हो गई। गलती है यार, हैं? अरे, जब तेरी भाण गेल्या कोई न्यू करा, तू ओट लिया उसने। मान जा, जिद भी न्यू हाथ जोड़ा, अर गलती होगी। या गलती कोन्या, यो किसे के जज्बातां तै, किसे की इज्जत तै खिलवाड़ है। अर थम नाम दे दो इसने प्यार, यो ही प्यार हो के? रजनी। अरे उसके माँ बाप तै पूछ के देखो, जिसकी छोरी न्यू भड़ो चपड़ो कर घर तै लेके जाओ, उन पर के बीते। वाह बेटा वाह, मान गए। इसे दिन खातर मन्ने जन्म दिया था, न्यूए पढ़ाई लिखाई करवाई थी। तेरे मुंह में शब्द लिकड़े था, उससे पहले जो तेरे मन में चीज चाले थी, वा पढ़ के तेरे आगे हाजिर करया कर। हाँ, शायद किते न किते कसूर म्हारा रहा। क्यों राजा बरगे ठाठ दिए हैं तेरे तै सदा ए। अरे भूल गई उन दिनां, तेरी माँ ने 9 महीने पेट में पाली, आप आले में सोई अर तू सूखे में सुआई। मन्ने आंगली पकड़ चालना सिखाया तेरे ते, इस मुंह तै बोलना सिखाया। अर तन्ने बेरा कंधे बैठा गाम में क्यों लेके जाया करता? अक जित ए मेरी निगाह जा समाज ने मैं देखूं, तू उस तै ऊंचा उठ के देख। मन्नै नहीं बेरा था तू इतना ऊंचा उठ के देख लेगी, अक अपणे माँ बाप की इज्जत नै भूल जाएगी। यो चार दिन का प्यार थारे खातर मायने राखै, और जो 20-22 साल का प्यार, वो कोड़ियां के बा। तो बाबू, तन्नै कौन सा न्यारा कर दिया? सब करे है अपने बच्चों का। हाँ, वाह। तेरी खुशी के बदल में अपनी खुशियों का गला थोड़ी घोट देती। प्यार करूँ हूँ मैं इससे, इसकी गेल अपनी जिंदगी बिताना चाहूँ हूँ, और तू इस चीज की कदे भी मंजूरी कोनी देंदा। वाह बेटा वाह, थारी खुशी। आज थम ओड बड़े हो गए कि अपनी जिंदगी का फैसला ले सको। माँ बाप तो आज कूड़ा करकट हो गए ना, वो तो बस इतने हकदार हैं, अक जन्म दे दे और बस। माँ बाप भी सपने देखे, अरे मन्नै के सपने नहीं सजाए थे। जन्म दे दिया तो इसका मतलब न्यू कोनी बाबू कि तम मेरे पे बोझ बनोगे। सपने मेरे भी हैं। मन्नै इसकी गेल ब्याह कर लिया और इसकी गेल रहना चाहूँ हूँ मैं। आड़े तै चुपचाप चला जा तू। हाँ, चल्या जाऊंगा बेटा मैं। कहवेगी ना, उसे घर में रिश्ता कर दूंगा तेरा। गाम में इज्जत है तेरे बाप की। मेरे गेल्यां चल, ले तेरे पायां मेरी इज्जत धर दूं। चल। बावला हो रहा है के बाबू? तन्नै के लागे है, मैं इस घर नै छोड़ के चली जांगी? मैं कोन जां किते भी, तन्नै जो करना कर। साहब, जो होना था सो हो गया। अर आखिर में कुछ नहीं रह जाता सै माँ बाप के हाथ। साहब, साहब। जा। मेरा तो चिंता बढ़ती जा है। बाबू तो एक के फोन में ठा लिया करे, 17-18 फोन मिला लिए, फोन ना ठा रहा। तो चिंता क्यों करो? इब आदमी हम बैठा होगा, बातचीत करता होगा, ना दिखा होगा फोन। म्हारा दिक्कत कोनी, बेरा तो पड़ जा है, बाबू का तो टोन लाग ही रहा है। कई बार हो जा है साइलेंट, जेब में हाथ हूथ लाग के ने। और फिर कर भी के सकां हां, देख किसा कदम ठागी, बेरा था कोई। उल्टी तो आ जाएगी बाबू के लिए। देखो, आवेगी कोनी आवे, इसी उल्टी आण आली होती ने तो यो कदम ही ना ठाती, ठीक? उसने नू भी कोन देखी कि मेरा बाबू मेरे तै कितना प्यार करया करता। अरे, पूरा परिवार का कलश पोत गई वा तो, बाबू का प्यार कड़े दिखा था उसने। पूरे परिवार में आज तक किसे छोरी ने ऐसा काम नहीं करया था जिसा या करगी। लेकिन बेरा है, आपां तो खूब समझाया करते, लेकिन बाबू किसी की बात ऊपर तो ना आण दिया करता। असली बात या है, बाबू और चार भाई हैं, ये सारे कदे इसने बोलण कोन देंगे, ना तो इसकी चाल्या करती, पर तन्नै कह देंगे, "रहण दे ना, इसा संस्कारी होता तो तेरी छोरी।" ये तो होंदी है ये संसार में, जिसकी छोरी बाज जा है, उसने के कोई बोलण दे है? जणा जणा जिसने किमे चालना भी ना आवे ना, वो भी बात मार जा है। अर मैं तो नू कहूँ थी, बस इब है ना बाबू आ जा ने, जब भी आप कुछ मत कहियो। कड़े कहण जोगा रह रहा हूँ मैं, हिम्मत सै मेरी कहण जोगी, मन्ने सारा बेरा है, बाबू की इसमें कोई गलती कोन्या। प्यार प्रेम होए जा करे इंसान ने। हर माँ बाप प्रेम करे है, लेकिन वा फायदा ठागी उस प्रेम का। तो वा तो बात सै। अरे आपां किमे कहांगे ना बाबू तै, तो बिना बात नू सोचेगा, देख वा तो ऐसा काम कर गई और मेरे पीछे पड़ रहे हैं। ठीक सै, या बात माँ ने समझाइए, मेरे तो समझ में आगी। माँ करे ज्ञान दे। आप नू बताओ, मैं अच्छी लगूंगी माँ ने समझांदी? आपने तो कह सकूं मैं कोई बात। चलो रोटी घाल दूं, काल की आपने रोटी भी ना खाई है। ये सब रोटी भावै के? जिसने गलती कर रखी है, उसने तो अपनी गलती का पछतावा भी कोनी। और थम इस तरिया बैठ जाओगे तो के फायदा है? और आप इस तरिया रहोगे ना, तो माँ बाबू ने भी दिक्कतें आओगी। थोड़ी हिम्मत करोगे ना, जब भी सही रहोगा। राखिए रे हिम्मत, चला जा। आए, तू तो पागल रहगी, लंबे हाथ लिया कर। रे मेंटल, ऐसा कुछ कोनी होंदा, ठीक? तेरी सासू भी अगले घर तै आ रही है और तू भी। तेरी सासू पीछे तै कोनी लेकर आ रही यो घर। ए, समझा कर इस चीज ने, नु 24 घंटे मार पिटाई होंदी रहेगी। रजनी। तो नु घर बसा है, हैं? थोड़ा सीरियस तरीके तै ले इस घर को, जिब जाके तेरा काम चलेगा। बेटा। हाँ, अपने आदमी तै कह्या कर, नु को न्यारी लेके बैठ मने, कोन रहूं मैं। हाँ, और के? रजनी। करूँ हूँ मैं तेरे पर, 2 मिनट में करूँ फोन। के बीमारी है तेरे, हैं? बीमारी के है? वो आटा गूंद के उड़ै धर आई, दो रोटी पो देती तो के दिक्कत थी तेरे? जब मैं आटा गूंद का धर आई, तो दो रोटी तेरे पे कोनी बने? जब तन्ने अपनी भी बना ली और राहुल की बना दी, तो म्हारी रोटी बनाने में क्या दिक्कत होती? थारी रोटी बनाने में ना कोई दिक्कत कोनी। फोन आ गया था मेरा, मैं फोन कोन उठाऊं के? या 24 घंटे थारे घर के काम में लगी रहूं मैं? तो काम तो घर का करना ही पड़ेगा, ये फोन तो पाछे भी कर ले रे। तन्ने के मतलब? नहीं, अपना बेटा क्या करता, तू इतनी सुधी बनेगी। अक ना, इसने परेशान ना करया कर, राजी राजी राख्या कर, और उसके बाहर जांदे ही तू अपना रंग दिखाना शुरू कर दे। के रंग दिखा दिया? काम मैं तो बताऊं हूँ, काम तो करना पड़ेगा घर का। तो काम जौन सा मैं करूँ हूँ ना, वो मैंने कर दिया, बाकी तू भी कर सके है। कोई तेरा हाथ पाँव कोन टूट गया, लांडी कोनी होगी तू। इब तेरा बाबू आ जाए, उसने के कहूँ मैं, अक रोटी ना पोई? इब तक बाबू का पेट मन्ने ही भर के दिया था क्या? हैं? बहू का के फर्ज हो सै, न्यू बता दे मने। तो बहू के थारे आगे 24 घंटे नौकरानी की तरह लागी रहवे, उनका अपना कोई काम कोनी होंदा के? मतलब काम कोन करे तू, है? कोनी करूं मैं तो। एन बेशरम घर की बेशरम है। मैं नु कह रही, फालतू ना बोल ले, ठीक है? दो रोटी इस घर में मिलण लाग रही है ना, तो इसका मतलब नु कोनी कि सिर पर चढ़ कर नाचेगी। 2 मिनट लगाऊंगी तन्ने बाहर फिकवाने में। दो रोटी तेरे वजह से मिले है? तू जो कुछ रह है ना, मेरे वजह से रह रही है अड़े। तेरे वजह से? हाँ, मेरे वजह से। बहम काट दिए यू। मेरा आदमी कमा के ला रहा है, उसके कारण यू घर चलण लाग रहा। तेरा आदमी शुरू तो हो गया, या म्हारा भी कुछ था वो? तेरा बेटा था वो, इब मेरा खसम है, ठीक? जिस तरह मैं कहूंगी ना, वो उक्कर चालेगा। और ज्यादा इतना काम की पड़ा है ना, तो अपनी दो रोटी बना ले या खा ले। और रही बात अगर जो मेरे पर छोड़े है, तो मैं तो जद जी करेगा ना मेरा, जद बनाऊंगी मैं। आ जान दे आज राहुल ने। हाँ, आ जान दे राहुल ने, यही काम करे है तू, लाई लूतरी, मेरे घर ने उजड़वा दे। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, फिर सुधी भी तो बनकर दिखावे है सबके सामने। अक इस तै सुधा है ही कोनी कोई। एक तो वो मेरी बात पे यकीन कोनी करदा, मैं चाहूं ना, उड़ै तै लेकर सांप चलती बनूं सै। बिल्कुल ही हल्के में ले लिया। आ रही है, बोल तू। एक ही में ना होया, तू अपनी बता। भागवान है, के बात होगी? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। क्या हो गया? चक्कर आ गया था? हाँ, तबीयत खराब थी आज। तबीयत खराब थी? हाँ। तो फिर चक्कर क्यों आ गया? ऐसा के करया है तने? बीपी हाई है मेरा आज। खड़ी हो तू पहला ते, खड़ी हो। तने को काम धाम तो ना करया है? करया था काम तो। के करया था? कि मैंने थोड़ा बारी बुरी काटी, रोटी राटी पोई। जब तने नू बेरा है, धूमे तै और धूल तै तेरे दिक्कत सै, तेरे सांस की प्रॉब्लम रही, क्या खातर करे तन? अरे बाबू, बहू कित जा रही है? बहू भीतर लेट रही है, उसकी आसंग कोनी उसकी भी। अच्छा, जिसकी आसंग ना हो वा काम करती है, हांडै है ठीक ठाक सै, ठीक ठाक छोड़ के गया था तड़के। ए बहू! सर दुखा है मेरा, इतना तेज ना बोल लो। अच्छा, बहू ए। किसने कही है तेरे ती काम का हाथ लावण की? कत्ती मत करया कर, चाहे सारे काम पड़े रहो। आए बहू, के चक्कर सै? लोटी थी तू, अर तेरी माँ हर काम कर लाग रही सै। के चाहो तमे? बिजली पड़ गई है जिसने काम कर दिया आज। बिजली? बेटी, बात क्यूकर करण लाग रही है तू? काम करना तेरा काम सै। तेरी माँ ने भी इस उम्र में आराम करना चाहिए। जाणन लाग रही तू सारी बातां ने, इसकी दवाई चाल रही। जे मैं इस घर में ना आंदी, फेर ना या काम करदी, या नौकरानी लगा देंदा। तो तेरे आए पाछे भी या काम करण लाग रही है, फिर तेरा क्या मतलब होया इस घर में आने का? तो उरे नौकर बन के आई हूँ मैं, यो इस घर की बहू हूँ मैं, तो मेरा जी करेगा तो काम करूंगी, नहीं जी करेगा तो ना करूंगी। तो मेरी बेटी बहू के जो काम होया रे, कम से कम वह तो कर ले तू। यो कौन सा टाइम सै? तू पड़ी है लांबे दे के, तो लोटण का टाइम सै, एक आधा काम निपटा घर का। एक तो ना मेरी गेला बकवास कम कर, सुसरा लाग गया है ना तो उस तरीके से बात कर, ठीक है? मेरा बाप बनने की कोशिश ना करे। मैं तेरा बाप कोना बनता, तू क्या ना मन्ने अपना बाप मानेगी जब इतनी बोलण लाग रही है, दंगा लड़न लाग रही तू मेरे सामी। नू सोच ले, इस घर में जिस दिन आई थी, उस दिन मन्ने हाँ भरी थी, जब जाकर तन्ने इस घर में जगह छाई थी, समझ? हाँ भरी थी, ते तो और लांबी जुबान चाले थी, अपने दम पे इस घर में रहण लाग रही हूँ मैं, ठीक है? और इतनी थारी बड्डी औकात सै ना, तो दिखाओ मन्ने काढ के। क्यां का दम सै? किसके दम पर है तू? जिसकी गेल आ रही है ना इस घर में पां धरया था, मेरा छोरा है, मेरी इकलौती औलाद सै वो, उसके दम पर रहण लाग रही है तू, मेरे दम पर रहण लाग रही है। हो जाओ चुप। तेरे दम पर रह रही हूँ मैं, मेरा आदमी कमाण लाग रहा, मन्नै खुआण लाग रहा, वो ठाट करवाण लाग रहा, तू कौन सा है? अच्छा, उसकी कमा किसका स्यामी बोलण लाग रही तू? रजनी, मन्नै नू ना बेरा था अक तू इतनी घटिया लिकड़ेगी। मन्नै तेरा साथ कोनी दिया के? तू आज मेरा बाप का स्यामी बोलण लाग रही है? के कसूर था? बोले! तो मेरा भी के कसूर है? 24 घंटे काम, यो काम कर दे, यो काम कर दे, नौकर हूँ मैं? तो मेरी माँ नौकर है अक मेरा बाप नौकर है? इस घर में मेरे गैली ब्याही आई तो काम करना पड़ेगा। जितना मेरे पे काम बणै है ना, मैं उतना करूँ। फालतू मेरे पे किसी की अकड़ कोनी बर्दाश्त। वो तो मैंने देख लिया, कितना काम करे तू। ना बेटा, बतेरा काम करे है। जब जी चाहो जब सो जा सै, जब जी चाहो जब उठ ले सै। दो दो बै ताते पाणी कर कर के, वो इतना पाणी ना उबाल ले, वो पाणी में तो खोह लिकड़्या हो जब तै नहावे सै। अरे भाई, चकमा खावे सै, ये काम थोड़े सै, बतेरे करे है मेरी बेटी काम तो। अरे जाड़ काढ़ काढ़ के हमने जाड़ां तले धरण लाग रही, पाड़ पाड़ के सबने खावण आण लाग रही, इतने काम करे सै ना मेरी बेटी ते। चुप हो जाओ। अर तन्नै आच्छी ढाल बेरा है अक मेरी माँ बीमार रहे है, मैं तन्नै इस घर में नू ल्याया था। तो बीमार ही रहंदी होगी, मरती मरी। हाँ। मतलब तू इनके वजह तै मेरे ऊपर हाथ ठावेगा? थप्पड़ थप्पड़ नहीं, मैं तन्नै जान तै मार दूंगा, समझ गई? एक तो ना नीची आवाज करके बात कर मेरे ते, नहीं इस घर तै मैं इब्बे के इब्बे चल जागी। अरे तू के चली जागी? तन्नै तो मैं काढूंगा, और वो भी धक्के मार के। तू मन्नै काढेगा? हाँ। क्यां तै? मैं अपना घर छोड़ के आई हूँ तेरे वास्ते। तो फिर मन्नै भी तो सब किमे करया तेरे खातर, मन्नै के कमी छोड़ दी फिर, हैं? जो तू आज मन्नै यो दिन दिखाण लाग रही, लिकड़ अड़े तै। मन्नै इस लुगाई की जरूरत ना है। मैं किते कोनी जा, ठीक है? इसे घर में रहेगी जब अपना घर छोड़। अड़े तै, ना जाएगी तू। हाँ? पागल हो गया के? पहले थोड़ी बेइज्जती होई थी, आए थे जिदे। माँ, तू आज ना बोल, इस लुगाई नै इस घर तै लिकड़ने दे। और देखण के लाग रही है, लिकड़ अड़े तै। किते कोनी जाऊं मैं। किसे कित कहते हैं? राहुल, रोक ले उसने। हाँ। बेटा, अरे। बहुत बेइज्जती हो जाएगी। पहले घणी हो रही। म्हारे कारण बेटा राहुल, देख तू क्यों कोई बात कोनी बाबू, ठीक सै, जै थारी सेवा पाणी ना करेगी तो छाके मैं के करूँगा इसका? अक्षय। हाँ माँ। कित जा है? काम धंधा संभालूं अपना। मेरे बारे में भी सोच ले किमे, तेरे बाप के बारे में भी सोच ले, हैं? लिया न पूनम ने जाके न, इब हो लिया दसोटन, कुआ पूजन सब किमे हो लिया, 2-3 दिन फालतू भी रुक ली वा, कद ल्याओगे भाई? चला जाऊंगा माँ, तै कह जब भी चला जाऊंगा। आज चल्या जा, ठीक सै, अर ले आइए। देख, मेरे ते भी काम घणा है, बनता कोन्या। अर जाता जाता के तेरे बाबू ने और संभाल लिए, कदे उड़े प्लाट में तै लिकड़ गया हो, तने बेरा उसकी दिमागी हालत ही ठीक कोन्या है। ये सब किमे रजनी की वजह तै होया। कोई ना, प्लाट में नहीं पाओ, जोहड़ पे पाऊंगा। जोहड़ पे भी चला गया, तने बेरा ना डूब गया तै। तने बेरा 2-3 दिन पहले भी पकड़ के ले आए थे उसने, जोहड़ धोरे जा रहा था। उसकी दिमागी हालत ठीक कोना, सबने बेरा है, पूरे गांव ने बेरा है, पर कोई किसी ने देख कर राजी कोना आज के टाइम में। ठीक सै माँ। सब किमे बढ़िया चाल रहा था, बेरा ने किसकी नजर लाग गई म्हारे घर पे। बाबू। हेलो, हाँ, नरेंद्र मोदी। हाँ, मेरी छोरी का ब्याह है सरकनी ग्यास का, उस दिन आ जाइए। सिक्योरिटी मैं दूंगा तने फुल। तेरे खातर हरी हरी पालक का साग बनाऊंगा। Hello, hello. बाबू। मेरी छोरी का ब्याह है, तू भी जरूर आ जाइए, ठीक सै? और भाई, सारे गांव वाले सुन लो, सवेरे 3:30 बजे सारे पहुंच जाइयो। मेरी छोरी का ब्याह है। हाँ। बाबू। हेलो, अरे झंडू, बोंद पहुंच जाइए सवेरे 3:30 बजे गुंजन नै लेके, मेरी छोरी का ब्याह है, उठै नाच गाणा करणा है, बरात का मनोरंजन करणा है। ये फोन काट दे, मैं उसका मामा धोरै और फोन करूँ हूँ। हेलो, हाँ छिकारा, 1:15 बजे रात नै भात लेके टाइम पे पहुंच जाइए, ना तो बरात भूखी जागी, फिर तू रोवैगा, तेरी भाणजी का ब्याह किसा होया। ठीक है। हाँ। भाई। तू आड़ै? तू किस तरह आड़ै? बाबू की या हालत। सारी तेरी वजह। तन्नै करी हालत है। तन्नै न्यू देख्या, रै बापू आस लेके उड़ै तेरे घर नै पहुंचा। तन्नै के कही, मेरे सपने हैं, मेरा जीवन है, मैं जीऊंगी। इसका जीवन तो बर्बाद कर दिया, जिंदी लाश बणा दी तन्नै या। इब के मुंह लेके आई यार तू? माफ कर दे भाई मन्नै। ईब माफी? टाइम जा लिया हो। जब बाबू गया था ना, इसका हाथ पकड़ के इसके साथ आ जांदी, तो माफ कर सकां थे, लेकिन ईब नहीं। अड़ै तै बाहर हो ले। ना भाई। मन्नै कहूँ बाहर हो ले। मैं किते को। और अपणे मुंह तै मन्नै भाई ना कहवै, यो शब्द तेरे मुंह तै घटिया लागै मन्नै। इन्नै कित काढ्या है? छोरी का ब्याह है, रोटी राटी खा के जाइए। इब नहीं जाणा, मन्नै थारी ड्रेस ले राखी बढ़िया आली। बाबू। ठीक सै, उसकै पाछै जाइए। चल अड़ै तै, निकल अड़ै तै। अरे रोटी तो खुआ दे। भाई। देख इसकी हालत है। रोटी खा जाण दे इसनै। ये वही माणस है। देख ले क्या कर दिया तन्नै इसका। बाबू, चल, आ जा घरां।